और चलिए, आए हुए तमाम हमारी माताएं, बहनें और भाई बंधु, सभी को तहे दिल से जोहार है, नमस्कार है। और हमारे विनय भगत जी, बड़े भैया, उनको भी जोहार है। हमारी भाभी, भाभी को भी तहे दिल से जोहार है, नमस्कार है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद, हम सभी कलाकारों को आमंत्रित किए हैं। आपका घाघरा गांव में welcome है, स्वागत है, अभिनंदन है। सुमन जी, I love you, I am big fan। बहुत बहुत धन्यवाद। और चलिए, कमेटी के जितने भी बड़े भैया, सभी को तहे दिल से जोहार है। और हमारे भाई लोग की तरफ से मैं पूछना चाहूंगी, डांस करें आप लोग? डांस हो रहा है? एक बार हाथ उठा कर बताइए, कितने लोग डांस करेंगे? और हमारी बहनें, हमारी बहन, अच्छा, पीछे साइड है। एक बार आप लोग की तरफ से थोड़ी सी ताली तो हो जाए। क्या बात है! चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हो। और चलिए, मेरा गाया हुआ नया गीत, अरे अचरा के मोर झलके गगर सुखल साड़ी भेजथे मोर रे भला, सुखल साड़ी भेजथे मोर। क्या बात है, अच्छा लगा हो तो।